ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं काकू दे कोठे ते इत्थै जेह्ड़ी लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कत जेह्ड़ी ऐ ओह् पेश आए करदी ऐ। तुसी मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ, इत्थै लोकां आस्तै जेह्ड़े ऐ सरकार दी तरफों जेह्ड़े ऐ बंकर बनाए गेदे हे कि ताकि जिसलै पाकिस्तान जिसलै सीज़फायर जां गोलाबारी जिसलै इत्थै करदा ही ते सरकार दी तरफों हर परिवार गी जेह्ड़ा इक इक बंकर जेह्ड़ा ऐ ओह् बनाइयै दित्ता गेआ ही कि ओह् जेह्ड़ा इस बंकर बिच जेह्ड़ा अपना रेहियै जेह्ड़ा अपना बचाव करी पान। पर अगर गल्ल कीती जा ते इन दिनां इन बंकरां दी बड़ी खस्ता हालत होई चुकी दी ऐ और इन बंकरां दे अंदर जेह्ड़ा 2-2 फुट दे करीब जेह्ड़ा पानी ऐ ओह् भरोई चुके दा ऐ। और लोकां दा एह् बी आखना ऐ कि जिस बेल्लै सरकार दी तरफों एह् बंकर बनाए गे ही ते उसलै बी असें जेह्ड़े इत्थै कम्म करने आह्ले ठेकेदार हे उनकी आखेआ गेआ ही कि इन बंकरां गी जेह्ड़ा प्लस्तर कराया जाए ताकि इन बंकरां दे अंदर जेह्ड़ा पानी ऐ ओह् ना जाई सके। और अज्ज दी डेट बिच इस बंकरां दे अंदर जेह्ड़ा पानी भरोई जंदा, जेह्दे कारण लोक काफी परेशान रैंह्दे न और बाल्टियां कन्नै पानी कड्ढने आस्तै मजबूर होई जंदे न। साढ़े कन्नै कुछ लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? दविंदर सिंह नांऽ मेरा। तुसी केह् आखना चाहोगे कि एह् बंकरां बिच जिसलै पानी भरोई जंदा, किन्नी दिक्कतां पेश आंदियां न? बड़ी ज्यादा दिक्कत पेश आंदी ऐ। असें चाह्न्ने आं इं'दे पर मौंटी बनी जा, त्यार कीती जा, ते फिर प्रॉपर सेफ्टी मिलै सानूं। इद्धर ज्यादा तो ज्यादा पानी भरचई जंदा बारिश नाल। मौंटी बगैरा फेल ऐ। ते अगर गल्ल कीती जा, किन्नी देर होई गेई ऐ बंकर बने दे थुआढ़े? बंकर बने दे होई गे 2.5-3 साल होई गे न। पर अज्ज तक इ'नें पिच्छें दिक्खेआ निं आइयै। एह्दे पर मौंटी त्यार कीती जा। अगर इस हालात च फैर होंदा ते इस अंदर केह्, कैसी बड़ांगे? ते अगर गल्ल कीती जा ते केह् कारण ऐ जेह्ड़ा एह् पानी जेह्ड़ा एह्दे अंदर तक भरोई जंदा, मतलब कि कोई लीकेज ऐ जां केह् दिक्कत ऐ एह्दी? लीकिंग ते ठीक नेईं होंदी कोई, सिर्फ एह्दी बजह मौंटी ऐ। अच्छा। मौंटी त्यार कीती जा ते फिर भरा त्यार ऐ पूरा। अच्छा, मतलब एह्दा मतलब कि अद्धा अधूरा कम्म ही ऐ। अधूरा ऐ, मौंटी बगैर कोई कम्म दा निं ऐ। ते जिसलै एह् कम्म लग्गे दा ही, क्या उसलै तुसी ठेकेदार? बड़े बार ठेकेदार गी आखेआ, बोलेआ कि आया साढ़े कोल प्रोसीजर निं ऐ, जिसलै आवा बनागे, ते कुसै ने मुड़ियै दिक्खेआ बी निं। ते इत्थै केईं घर ऐसे बी हैन जित्थै बंकर ते बेकार ही होई चुके दे न, दरेरां बगैरा आई चुकी दियां। हां जी, उस टाइम थोह्ड़ा मिट्टी दा बी होंदा ना, मिट्टी दी सैटिंग कीती निं, अपना कम्म मकाया ते चली गे, ते ओह्दे बाद ते फिर खराब होई जंदा। जी, साफ तौर ते स्थानीय लोक ही, इं'दा इ'यो आखना ऐ कि जिसलै बंकर बनाए गे ही ते एह्दे उप्पर जेह्ड़ा कोई मौंटी जां किसी इस टाइप दा कोई चीज निं बनाई गेई जेह्दे कारण जेह्ड़ा ओह् पानी अंदर ना जाई सके। हून जदूं हून बरसात दा दिन शुरू होई चुके दा ऐ ते जिन्ने बी सीमावर्ती क्षेत्र बी बंकर न, तमाम बंकरां बी लगभग 2-2 फुट और 3-3 फुट दा पानी जेह्ड़ा ओह् भरोई चुके दा ऐ ते अद्धे ऐसे बंकर बी हैन जेह्ड़े पूरी तरह च जेह्ड़े ऐ खराब होई चुके दे न, जिंदा आने आह्ले दिनां बिच कोई बी फायदा जेह्ड़ा लोकां गी नेईं लब्भी सकदा। अगर गल्ल कीती जाए इत्थै स्कूल बी ऐ, स्कूल दे अंदर बी जेह्ड़ा बंकर बनाया गेदा ही, ओह्दी बी हालत जेह्ड़ी ऐ ओह् बी काफी खस्ता ऐ। ओह्दे अंदर बी लगभग 3 फुट दे करीब जेह्ड़ा पानी भरी गेदा ऐ। ना ही बंकर दी कोई साफ सफाई आस्तै कोई एह्दे अंदर सिस्टम बनाया गेआ और ना ही कोई देख रेख आस्तै कोई अधिकारी जेह्ड़ा बापस इत्थै आया। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्ल करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? सर, मेरा नांऽ कमल कुमार ऐ। हां जी कमल जी, केह् आखना चाहोगे, इन्नी खस्ता हालत क्यों ऐ इत्थै बंकरां दी? सर, एह्दी पैह्लें प्रोसीजर इक एह् ऐ कि मौंटी बनानी चाहिदी स्लोप धारी दी, जो कि एह्दा पानी अंदर निं जाए। पानी सारा, बारिश होंदी ऐ, बारिश कित्थै होंदी ऐ, पानी पैह्लें बड़ जंदा एह्दे अंदर। हून स्कूल आह्ले मोर्चे दी एह् हालत ऐसी ऐ कि इन्ना इन्ना पानी ऐ, ओह्दे च बंदा खलोता ही डुब्बी जाए। बच्चे कित्थै पढ़ने, कुतै फायरिंग हो बी गेई, फिलहाल ते नेईं हो रही, कुतै गलती कन्नै हो बी गेई ते कित्थै छुप्पना लोकें ते कित्थै केह् करना, कोई समझ निं लगदी। एह् पैसा वेस्ट कीता बस, होर कुछ निं कीता ऐ। एह्दा कोई फायदा ही निं ऐ। हून एह् मौंटी इत्थूं बनांदे स्लोप तरह कि जेह्दा एह्दे च पानी नेईं जंदा अंदर। ते हून एह् बारिश कुतै दूर होंदी ऐ, पानी पैह्लें बड़ जंदा। दिक्खो एह्दे च किन्ना। ते जिन्ना पानी कट्ठा होई जंदा, फिर तुस कि'यां पानी एह् कढदे ओ अंदरों? फिर बाल्टियें कन्नै, बाल्टियां भर भर के बाह्र कड्ढने आं। फिर केह् करना? केह् अपील करना चांह्दे ओ सरकार अग्गें? सर, सरकार अग्गें मेरी अपील एही ऐ कि इं'दे पर मौंटियां बनाई जान। मेन मतलब एह्दा मौंटी बनाई जाए, जो कि एह्दे पानी दी आए अंदर। एह्दे मौंटी बगैर जिन्ने तक मौंटी निं बनेगी, इन्ने तक पानी एह्दे च जाना जाना, जो मर्जी कर लो कोई। अगर गल्ल कीती जाए ते जेह्ड़ा पूरा जेह्ड़ा बंकर बनाए दा, ना एह् प्लस्तर कीता गेदा ऐ, ना एह्दी कोई पानी दी निकासी दी। जिसलै कम्म लग्गे दा ही, क्या उसलै तुसी एह् ठेकेदार जेह्ड़ा कम्म करै करदा ही, कंसर्न डिपार्टमेंट, उसी तुसी निं दस्सेआ ऐ? ठेकेदार बोलदा कि भाई मेरे पास इन्ना ही आया पैसा, जेह्ड़ा कि इसी में खड़ा करके ओह् छत्त पा दां बस। ओह्दे बाद सर 1 रपेआ निं फालतू दिंदे सानूं। ते हून किदे कोल जाइयै ते किसी आखिए? एह् साफ तौर ते स्थानीय सीमावर्ती क्षेत्र दे लोक न, इं'दा इ'यो आखना ऐ कि जिस बेल्लै एह् बंकर बने करदे ही, उस बेल्लै जेह्ड़ा काफी बार जेह्ड़ा ठेकेदार गी बी आखेआ गेआ ही कि जेह्ड़ा पानी दी निकासी आस्तै कोई जगह जेह्ड़ी ऐ ओह् बनाई जाए, ताकि जेह्ड़ा पानी जेह्ड़ा बंकर दे अंदर कट्ठा ना होए और अज्ज दी डेट बिच निकासी ना होने दे कारण जेह्ड़ा सारा पानी जेह्ड़ा बंकर दे अंदर कट्ठा होई जंदा, जेह्दे कारण लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां पेश आंदियां और लोकां दा एह् बी आखना ऐ कि ओह् अपने तौर उप्पर जेह्ड़ा बाल्टियां कन्नै जेह्ड़ा पानी भरी भरियै बंकर तों बाह्र कढदे न, जेह्दे कन्नै उनकी जेह्ड़ी ऐ काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् झेलनी पेई करदियां न। और सरकार अग्गें अपील कीती ऐ कि कोई ऐसी सिस्टम जेह्ड़ा ओह् बनाया जाए ताकि जेह्ड़ा बंकर अंदर जेह्ड़ा पानी ऐ ओह् ना जाए और लोकां दे जेह्ड़े बंकर अंदर रक्खे दे समान ऐ उनकी बी जेह्ड़ा नुकसान जेह्ड़ा ओह् ना पुज्जे। न्यूज़ 18 नेटवर्क लेई अरनिया तों दिनेश सूदन। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी जिला हैडक्वार्टर दे बिच अस इस बेल्लै मौजूद आं और इत्थै इस बेल्लै मेरे कन्नै गल्लबात करने आस्तै सोशल एक्टिविस्ट जेह्ड़े न सोहन चंद होर इस बेल्लै मेरे कन्नै मौजूद न। एह् इस बेल्लै गल्ल करना चांह्दे न कि जेह्ड़े बजुर्गें गी पेंशन जेह्ड़ी ऐ ओह् नेईं थ्होआ दी और एह्दे कन्नै कन्नै गै गन लाइसेंस जेह्ड़े लोकें गी इशू होने हे और जिंदे रिन्यू होने हे, उं'दे उप्पर एह् गल्लबात करना चांह्दे न, की के एह् दो मुद्दे इस बेल्लै काफी ज्यादा गरमाए दे न इस बेल्लै और इं'दे उप्पर लोक जेह्ड़े न काफी ज्यादा जेह्ड़े न परेशान बी हैन। लोक लगातार कार्यालयें दे चक्कर जेह्ड़े न ओह् कटदे रौंह्दे न। इस बेल्लै बी जेह्ड़े न रियासी दे बिच जेह्ड़े न लोक प्रतिदिन जेह्ड़े न साइबर कैफे और कन्नै डीसी ऑफिस दे जेह्ड़े न ओह् चक्कर कटदे रौंह्दे न। सोहन चंद जी, तुसेंगी लगदा कि एह् दो मुद्दे जेह्ड़े हैन, जे इक सोशल वेलफेयर जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, ओह् जेह्ड़े पेंशन जेह्ड़ी योजना ऐ, ओह् लोकें गी सुचारू तरीके कन्नै नेईं देई पा दा, और एह्दे कन्नै कन्नै गै गन लाइसेंस जेह्ड़े न लोकें गी जेह्ड़े न नमें नेईं थ्होआ दे, जि'यां कि गवर्नर साह्ब होरें आखेआ कि नमें लाइसेंस जेह्ड़े न ओह् थ्होङन जेह्ड़े लोकें गी योग्यता होग। दूआ कन्नै कि हून जेह्ड़े ड्यू लाइसेंस न लोकें दे, ओह् रिन्यू जेह्ड़े न ओह् नेईं होआ दे। दिन प्रतिदिन फार्मेलिटियां मंगी जंदियां, दिन प्रतिदिन जेह्ड़े न उं'दे कोला जेह्ड़े न वेरिफिकेशन होंदियां। कुत्थै कम्म अड़का दा, कुत्थै नेगलिजेंसी ऐ, केह् लग्गा दा तुसें? एह् सारें कोला पैह्लें न्यूज़ 18 दा में सुआगत करना, जि'नें साढ़ी आवाज़ जेह्ड़ी ऐ ओह् जनता तोड़ी पजाई, और जिन्ने बी दर्शक थुआढ़े दिक्खा दे सारे जै माता दी। तुसें पैह्लें मुद्दा रक्खेआ जेह्ड़ा कि एह् पेंशन आह्ला। अज्ज में तुसें सनां, साढ़ा डिस्ट्रिक्ट रियासी दी बड़ा दूर दराज इलाका ऐ, बड़े ऐसे जगह न जित्थै अज्ज बी गड्डियां निं जंदियां, और ऐसे ऐसे लोक न जेह्ड़े लेई 1000 रपेआ समझी लैओ कि 1 लक्ख दे बराबर ऐ। ऐसे ऐसे लोक न, बजुर्ग, विडो पेंशन जेह्ड़ी ऐ, और इक हैंडीकैप, तिन्न पेंशनां न। अज्ज ऐसा सिस्टम आई दा, साबित करना पवा दा लोकें कि अस हैंडीकैप न। मिगी गौरमैंट आखा दी कि तुस हैंडीकैप ओ, पैह्लें साबित करियै दस्सो। एह् मिगी बिल्कुल अच्छा निं लग्गेआ कि इक हैंडीकैप गी साबित करना पौग। इक विडो जिसदे उप्पर नुहाड़े सिरै उप्पर कोई निं ऐ, उन्नै खर्चा पानी जेह्ड़ा कि'यां ओह् लोक ओह् अपना ओह् करन कागज पत्तर, और साइबर कैफे पर हांडियां करी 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 बुरी हालत होई दी लोकें दी। और इत्थै सोशल वैलफेयर दे डिपार्टमेंट कोल जाह्गे, ढेर लग्गी दे कागजें दे। और इद्धर ऐसा तुसें में सनां, रियासी अगर आना होऐ, कम से कम बी इक दो दिन बंदे दी चाहिदा। पैह्लें ओह् उप्परा दा निकल प्हाड़ा दा, जिसी गड्डी थ्होने लेई बी 4 घैंटे पैदल चलना पौग। बड़ी बुरी हालत ऐ। में चाह्न्नां कि सिस्टम ऐसा होना चाहिदा, अगर थ्री टायर सिस्टम आए दा, डीडीसी ऐ, बीडीसी ऐ, सरपैंच ऐ, सारा सिस्टम बनाई चुके दा, ते इन्नी लोकें गी तकलीफ आंदी, एह् केह् करना असें सिस्टम? एह् थ्री टायर सिस्टम चाहिदा निं ऐ, फोर टायर सिस्टम। एह् केह् करने टायर? एह् टायर ते गले पाइयै फूकी फूकी लैने चाहिदे, क्योंकि लोक तड़फा दे। अज्ज इन्नी परेशानी ऐ साढ़ी डिस्ट्रिक्ट रियासी बिच। में दिक्खेआ लोकें दी, इक हैंडीकैप इद्धर हून आए दे हे, धुप्प इन्नी चढ़ी दी, बुरी हालत होंदी जिसलै इक हैंडीकैप अपने कागज पाइयै अफसरें कोल पेश होआ दा, अपने डाक्यूमेंट आनलाइन कराने, 400-400, 500 रपेआ देआ दा, और 1000 रपेऽ लेई। एह् स्कीम चला दी ही, सिर्फ तुसें इसी वैरीफिकेशन करना हा, घर घर जाइयै बी करी सकदे हे। एह् कोई एड्डी बड्डी तुस सानूं कोई नौकरियां निं देआ दे, तुस सानूं कोई एड्डी फैसिलिटी जां कोई एड्डा लोन निं देआ दे 20 लक्ख रपेऽ दा कि तुसें कागज बी देने पौगे, इत्थै बी हांडियां। एह् तुस घर बेहियै सरपैंचें कोला बी वैरीफिकेशन करी, तेरे ग्रांऽ बिच किन्नियां विडो न, एह् ठीक न जां नेईं, सरपैंच दे साइन कराई ओड़ने। और इन्नी बुरी हालत होई दी अज्ज, इक 8 म्हीने कोला उप्पर होई दे, और लोकें कोल इक 1000 रपेऽ लेई ना, लोक इन्ने चक्कर और इन्ने पैसे खर्ची बैठे दे, में तुसेंगी सनाई निं सकना। और केह् सरकार ने सम्हालने? केह्ड़ा सिस्टम ऐ? आखदे कि सरकार सारे रोजगार देग, रोजगार ते सानूं दित्ता निं, लेकिन कम से कम जेह्ड़े एह् गरीब लोक न, इ'नेंगी बड़ी जरूरत ऐ सरकार दे। बिल्कुल। सोहन चंद जी, दूआ सवाल, जि'यां कि हून उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जेह्ड़ा इक आर्डर कीता हा कि जम्मू कश्मीर दे बिच जेह्ड़े योग्यतापूर्ण जेह्ड़े लोक होङन, उ'नेंगी गन लाइसेंस जेह्ड़े न, हून अप्रूव होङन। ओह् अज्ज दिन तक्कर जेह्ड़े कुसै बी गन लाइसेंस इशू जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं होई पाया ऐ। वैरीफिकेशनां जरूर होइयां, दो दो बार होइयां, तिन्न तिन्न बार होइयां, और जेह्ड़े इं'दे ड्यू लाइसेंस हे, ओह् लोक काफी ज्यादा चिंतित न। उं'दे वैपन जेह्ड़े न, ओह् केइयें दे घर बी पेदे, केइयें दे पुलिस स्टेशन जेह्ड़े न, ओह् जमा होई चुके दे न। एह् मिगी लगदा कि एह् सिर्फ हरास करने दी कोशश कीती जा दी जम्मू दे लोकें दी। सिर्फ इन्ना हरास करो कि इ'नेंगी पैह्लें कानून बनाओ, कानून बनाने बाद उसदा कम्म कंप्लीट नेईं होना चाहिदा, और लोकें गी परेशानियें पर परेशानियां, परेशानी पर। तुसें सनाना कि इ'नें आखेआ कि जम्मू कश्मीर बिच सारें लोकें कोल गन लाइसेंस होगे, क्योंकि साढ़े इत्थै मिलिटेंसी एरिया और इद्धर जि'यां जिसलै डांगरी अटैक होआ, डांगरी दे बाद जेह्ड़ा एह् फैसला लेआ गेआ। बिल्कुल, सानूं थ्होगे, लेकिन ओह् सानूं नमें लाइसेंस कुसै ने थ्होए। फार्मैलिटी जेह्ड़ियां ओह् सारें गी जमा कराई ओड़ियां। आनलाइन पैसे जेह्ड़े न ओह् 1 साल होई गेआ इं'दे कोल पेदे, और जिं'दे कोल पैह्ले लाइसेंस पेदे उ'नें बी अपना रिन्यू ते न्यू एह् दोनों कम्म इसलै बंद होई चुके दे। कागजें पत्तरें दा ढेर लगदे जा दे, लगदे जा दे, इन्ना स्टोर भरोची दा, तुसें में सनाई निं सकना। इसलै कम से कम बी ना लोकें दे घर जेह्ड़े पराने लाइसेंस पेदे न, ओह् बी समझी लैओ कि इसलै इनलीगल, लीगल सब इ'यां इनलीगल गै पेदे, क्योंकि उ'नें रिन्यू गै निं होआ दे। ओह् लमारियें दी फोटो खिच्ची खिच्चियै इ'नेंगी भेजने पौंदे आनलाइन, इ'यां करो, इ'यां करो। में सनाना कि एह् जिन्नी प्रक्रिया ना, एह् जमीनी स्तर पर जां उप्परा कम्म खराब ऐ, उप्पर दे लैवल दा, जमीनी स्तर पर ते जीरो ऐ। ना रिन्यू ते ना न्यू, न्यू बी निं थ्होए और पराने आह्ले लोकें रिन्यू बी होए। अज्ज बी लोक चक्कर ला दे और गन्नां उं'दे कोल घर पेदियां, उ'नेंगी समझ निं आवा दियां कि सरकार साढ़े कन्नै एह् केह्ड़ा खेल खेला दी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। कुतै ना कुतै इ'नें दो मुद्दें गी लेइयै जेह्ड़े न, हून रियासी दे लोक जेह्ड़ा आवाज़ चुक्कना शुरू होई चुके दे न। इस बेल्लै गन लाइसेंस जेह्ड़े लोकें दे रिन्यू नेईं होआ दे, ओह् लोक बी लगातार जेह्ड़े न परेशानी कोला जेह्ड़ा दो चार होआ दे न। और एह्दे कन्नै कन्नै गै बजुर्ग लोक जेह्ड़े न, जिंदियां लत्तां बाह्मां जेह्ड़ियां कम्म नेईं करदियां न, हैंडीकैप दी पैंशन जेह्ड़े ओह् मंगा दे, जेह्ड़ियां उ'नेंगी कार्यालय दे चक्कर लाना पवा दे आपे गै। और जि'यां कि इ'नें आखेआ कि थ्री टायर सिस्टम जेह्ड़ा ऐ, ओह् कुतै ना कुतै फेलियर होंदा जरूर होए लब्भा दा, की के सरपंच, पैंच, डीडीसी, बीडीसी जेह्ड़े होने दे बावजूद बी जेह्ड़े न, ओह् लोक आपे अज्ज दिन तक्कर जेह्ड़े मुशक्कत करियै अपने हक्क हकूक जेह्ड़े न, ओह् हासिल करा दे न। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम इसलै जेह्ड़ी ऐ जिला सचिवालय डीसी ऑफिस कठुए दे बिच पुज्जी दी ऐ। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि कुछ दिव्यांग भ्राऽ जेह्ड़े अज्ज इत्थै पुज्जे दे न और तुसें सनाई ओड़चै कि सोशल वैलफेयर डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ उ'नें अज्ज कोई 10 दे करीब जेह्ड़ियां स्कूटियां न इ'नें लोकें गी बंडियां और इ'नें पुच्छने, इं'दे कोल जानने दी कोशिश करने आं कि इं'दी जिंदगी च किन्ना बदलाव आना ऐ मिलने कन्नै। जी भैया, केह् नांऽ, तुस केह्ड़ी जगह आए ओ? मेरा नांऽ तरसेम लाल ऐ सर, मैं हीरानगर तसील दा हूँ, पथवाल मेरा गांव ऐ। तो किन्नी देर दी तुहानू एह् जरूरत ही? और एह् मेरे 18 साल होए सर लग्गे दे, ते 18 सालें दा मैं इंतजार करा दा हा भी मिगी स्कूटरी मिलै ते कुतै अंदर बाहर जाने दिक्खां, अपने मित्तरें दोस्तें दे कोई मूंह मांह दिक्खां भाई जाने। अज्ज मैं बड़ा खुश आं सर, सर बहुत खुश हूँ मैं, बड़ा बदलाव आना ऐ, क्योंकि अग्गें पिच्छें बी मैं जाई सकना, आराम होंदी ऐ जिंदगी जी लैना। ते पैह्लें कि'यां जंदे हे? किन्नी पैह्लें मुश्कल सर आंदी? मैं साइकिल पर जंदा हा ते जे कुतै चढ़ाई आई जाना ते 3 घैंटे वेट करने पौना, कोई आना सज्जन मित्तर ते उसी आखना धक्का दे ते फ्ही आनदे ते इ'यां आन निं होंदा। फ्ही उत्थै लाई ओड़नी रस्ते च गै। ते फिर इस कारण फ्ही में कीते फार्म भरे दा, फ्ही मिगी स्कूटरी मिलै ते बस ठीक ऐ। ते फ्ही में आपूं थोह्ड़े दूए जने दा थोह्ड़ा छुटकारा होई गेआ फ्ही जाने दे आने दा। इस कारण में कीते दा हा। सर, में आखेआ मोदी साह्ब दा बड़ा खुश हूँ, धन्यवाद हूँ बीजेपी सरकार जेह्ड़े दा। बाकी लोक न, उ'नें बी मिलनी चाहिदी, जेह्ड़े जरूरतमंद न, केह् आखदे? हां सर जी, उन सभी को मिलनी चाहिदी, जेह्ड़े हैंडीकैप बंदे मुड़े न, कोई बी ऐ, उ'नें सारें गी मिलनी चाहिदी, क्योंकि ओह् लायक ऐ, इस लैने दे लायक न। ते में दिक्खो किन्ने चिर दा, ते में बी लाया, में बड़ी बंदे आखेआ, भी गल्लबात कीती कि मिगी मिलनी चाहिदी, ते अज्ज चांस बज्जी गेआ, भगवान दी दया ऐ, ते अज्ज लग्गी गेआ चांस। बिल्कुल, काफी खुशी इं'दे चेहरे पर साफ लब्भा करदी। इ'नें बी आखेआ कि इं'दी जिंदगी च कुतै ना कुतै बदलाव जेह्ड़ा, बदलाव दा दौर ओह् जेह्ड़ा अज्ज कोला शुरू होई जाना। इ'नें सनाया कि एह् कम्म करदे न, जेह्ड़े फुल्ल, इं'दे कन्नै जंदे न, बड़ी दिक्कत औंदी ही। साढ़े कन्नै जिला दे डीडीसी दे वाइस चेयरमैन जुड़ा करदे, इ'नें बी पुच्छने आं अज्ज कनेहा प्रोग्राम हा और किन्ना फायदा इ'नें लोकें गी पुज्जना ऐ। जी सर। धन्यवाद अज्ज थुआढ़ा वाल साहब, कि अज्ज तुसें दिक्खेआ होना कि किन्नी खुशी दी लैह्र ऐ इं'दे भ्राएं पर, क्योंकि इ'नें आखेआ 3 साल दा फार्म लग्गे दा हा, एह् साढ़े भ्राऽ न। अज्ज 143 स्कूटियां जेह्ड़ियां अज्ज इत्थै मंगवाई दियां न, जेह्ड़ियां कि 10 अज्ज बंडी ओड़ियां न, अज्ज आगाज करी ओड़ेआ। ते अज्ज एह् आखा दे भई असेंगी खुशियां बड़ियां आइयां, गमियां बड़ियां आइयां, लेकिन जेह्ड़ी अज्ज खुशी एह् आखा दे ना, इं'दे चेहरे पर लब्भा दी ऐ कि इ'नेंगी वाकई बड़ी जरूरत ही। ते साढ़ा बी कम्म ऐ, चाहे अस, चाहे सक्षम विभाग दी तरफों, भारत सरकार दी तरफों, एलजी साहब दी तरफों, एडमिनिस्ट्रेशन, सारे इं'दे आस्तै अस लग्गे दे आं महाराज। तुसें गल्लबात बी कीती, केह् शेयर कीता इ'नें एह् अपना महाराज, आइडिया? असें इ'नें आखेआ भई में बड़ा खुश आं महाराज, थुआढ़े मोदी सरकार, मोदी साहब दे बड़े गुण गा दे, भारत सरकार दे गुण गा दे, एलजी साहब दे गुण गा दे। चलो जी, इ'यो ऐ कि इ'नें बेचारें गी इं'दी जेह्ड़ी अज्ज आस पूरी होई ऐ, ते अस बी भगवान अग्गें करगे कि इ'नें होर ताकत मिलै, ते अस इं'दे आस्तै जो बी करी पाइये घट्ट ऐ। ते साढ़े दिव्यांग भाई भ्राऽ न, ते अस इं'दे आस्तै हर जेह्ड़ा मुमकिन कदम, हर किस्म दा जेह्ड़ा कम्म ऐ, चाहे इं'दे आस्तै कोई इं'दी पैंशन दा मसला ऐ, चाहे स्कूटियें दा हा, ट्राईसाइकिल दा ऐ, बाईसाइकिल दा ऐ, चाहे ओह् आर्टिफिशियल आर्म्स, लैग्स, जो बी ऐ, अस हर जगह इं'दे आस्तै खड़ोते दे आं। अस दिक्खने कि इत्थै विभाग च बड़े सारे लोक चक्कर लांदे, कुसै दी पैंशन रुकी दी ऐ, केइयें नेईं मिला करदा, केह् आखना चाह्गे तुस? अस चाह्न्ने आं कि इं'दे आस्तै अस